मलिका ए जुजमान कह सके बैठल बालो कुर्सा आई जमान गमछी हेंग भी जता बुझाता कन्यादान पर बैठल सागे बैठल बा हमरा आज जब मुदनी है जब हेने हेने मरनी हनु तब बगल वाला लइका से इशारा करता ठीक बा बेटा ठीक बा लइका संतुष्ट बनी चाहिए ऐसे ऐसे बच्चे भविष्य का देश का भविष्य बनते हैं खूब आगे बढ़ी सरस्वती मैया से यह कामना करो गणेश जी के चलते चलते लय आगल का अरे तमे हर चिनौटी देले धइले बाबे चैनी बनावतनी भइनी अत सुन बुढ़ऊ का काहो बनावतनी एगो का कहतर भाई माइक में बोलो अरे बोले ना बे का कहतर भाई सुपर तो हइले हो ना धन्यवाद भाई सरस्वती माता के कृपा बनल थैंक यू लय है लेकिन लय के सबसे पहले गावे वाला गवैया ओम प्रकाश दीवाना जी हमार मित्र हो बीड़ा जगत के बहुत ही सुंदर गायक सबसे पहले वो गौले एकरा बाद प्रमोद प्रेमी भैया गौले खेसारी भैया गौले कल्लू भैया गौले तो सबे के अलग अलग शब्द रहे लेकिन ट्यूनो आई है रहे प्रमोद भैया की झकोरा मारे झूलन झूलन सारी लहराए रे झकोरा मारे पढ़े साल होलिया में खेसारी भैया गा देले अरे तब हिजी जाला लहंगा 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 हो तैयारऊ हमार हो कि भेजी जाला तले है शिल्पी राजी अरविंद अकेला कल्लू जी बक्सर ने हमार मित्र है रोली गांव के उहो गोल कि जब सुतीले बलम संग खटिया लगाए तब मारेला झुलुफिया आवा साए साए रे बलम के गणेश जी से देव में देव महादेव के परिवार में चले कहे के बाकी ये बाबा अरे विघ्न बाधा दूर कर मागी बारा धनवा हे गौरी के लाला आलोक तिवारी जी 101 रुपए के पुरस्कार देनी बार बार प्रणाम करो कहाँ बनी आलोक तिवारी जी आहा तो बुजुर्ग मानी हम तरुआ के जब बुलाओ नहीं चाहते हम ही आ सकीले का हो जो आहा वहां कभी एगो माला डाल के सम्मानित कोई चाहत रहनी हां अजय बुजुर्ग के हाथ से रुपया मिले ला आम बात नहीं है ना न वही कलाकार बनी जा हमनी का पुरानिया लोग के गाना बजाना उतना पसंद ना पड़े ऐसे गाइले हमनी के सभे के मिजाज ले बैठा रहनी हम बुजुर्ग लगत चलो तो उधर की जवानी बनी पहलवान चाचा हन पहलवान एगो ताली बजा कर वो सब मान सम्मान करो जोरदार ताली बार बार प्रणाम फेरू देहब का ली ना ली ले आए उपेंद्र भैया देखला उपेंद्र भैया यही श्रद्धा है हमनी के कमी नहीं का हंसा खेला के ले ले हां अपन मुंह दिखाई तब अच्छा बाहर बनी लाइन पर बनी देखो तनी लाइन प्रणाम बा शादी उदी भइल बा कि ना हो खेल हो गइल बा तब बिकियो भैया के प्रणाम बिकी भैया के मेहरारू के प्रणाम अशोक साजी के ओर से 51 रुपए का पुरस्कार बा बार बार प्रणाम करो उससे बात के प्रतीक्षा लगा रही कहिले नु कि हमनी का सरस्वती मैया के पूजा करतानी, दुर्गा जी के पूजा करतानी, गणेश जी के पूजा करतानी, शंकर जी के पूजा करतानी। हां सुमिरन हमर शुरू ल गणेश जी के। हां आज ऐसे ने संभाले ल ताल रुक गेल। हां अब सरस्वती जी गणेश जी के लन साइड में पहले हाई लक्ष्मी जी के धरे गए।
गलती ना नु आई हम ही ना हर ब्यास के नियम बार सब जेकरा कार्यक्रम में गइल हो ई जरूर देखले हो हाँ उस सरस्वती जी लक्ष्मी जी के भेजता है तो कौनो देवी देवता के सुमिरन हमनी के चालू बा चालू कइले बानी जी गणेश जी आई ना ढोलक झाल बाजता आ तले कोई 500 हजरिया नंबरी लेके चलना आवे गणेश जी के साइड करो पहले लक्ष्मी जी के धर फिर एकर बाद गणेश जी पर चल त कहे के बका अरे विघ्न दूर कर माई बरनवा हे गौरी के ललनवा करी सुमीरा नवा है गौरी के अंतरा कर लो और प्यारा बा कोनो दीवाना दीवानी के बीच के वार्तालाप हो दीवाना के मार के घर वाला गाल मुंह दांत उत सब फोड़ फाड़ देले बल घर से निकाल देवल बजा के दीवानी से कहती है कि तोहरे प्यार में ए रोशन डार्लिंग ए रोशन डार्लिंग ता हो अरे ता करे मर देता तोहरे प्यार में अरे भाई खूब मरले हो भाभी गरियवली बाबू तुरले नाता माई गमछी त मुरी पौसे धइले बारे जैसे कि कन्यादान करत हो ना भगवान हम गइनी हरा हम गइनी उनका लगे भाव करे माने नहीं के तू कर सकल भाई भाव करे गइनी ह उनका के लड़की बननी है थोड़ा देर में तो माथवा पर गमछी ध के जवान मर्द बनता हमरा से गमछी मर्द बनेला त मुरेठा बानी त बुझाए पगड़ी जब लागेला त बुझाला के हां एक पीस मर्द आई जवान गमछी हेंग भी जता बुझाता कन्यादान पर बैठल अरे जाए टीका चंदन महाराज सुधरिए ना जा अब का जान लेबो अरे तो भाई खूब मरले हो भाभी गरियवली बाबू तुरले नाता माई घर से भगवली देखी त हई ये मैंने हो जय हो जय हो जय आदरणीय कमेटी के मंगल समाली कहाँ बानी जी अच्छा एगो माला डाल के समाली एगो ताली बजा करो सब मान सम्मान जय हो प्रणाम बा एगो और भैया अवतर है आवे दी हां आए बहुत लंबा बात दीनानाथ तिवारी जी कहाँ बनी अच्छा चश्मा पहनले बन ना वही जे बता रेडुआ कहाँ ओही जे मंत्री जी भैया ओही जे अरे बाबा रहुआ लोग के आशीर्वाद हमरा मिल जाई जनो तनी जीवन धन हो जाई घर जीवन एगो ताली बजा करो सब मान सम्मान बार बार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा नारायण जी बनोले रखी भाव बा का देखी रुपया देला से का होला प्रदुमन परदेसी है ऐसा कलाकार है कि सच्चाई बोलता है रुपया देला से का होला कलाकार के मनोबल बढ़ेला उमंग बन रहेला मन करेला कि कितना कला दिखा दी हां कि औरी पैकेट फाट जाओ पैसा से हां कितना कला दिखा दी कब मन करेला दिखावे के कब 150 रुपया मिलेला तो गाना बजाना खूब बढ़िया होतो हां जाओ ना जगह पर ही बाबा ए 2-4 पैसा ना मिलेला हां हमनी के बुझाला कि जियो मत नहीं ठेकार हमनी के तो बुझाला के उखाड़ो तनी सो विकी तिवारी भैया वार्ड नंबर 2 से हमरा के 51 रुपए के पुरस्कार दिल बनी बार-बार पलगी आशीर्वाद के प्रतीक्षा ब्यास लोग के हाल का हो पौनी पसारी वाला हो पौनी पसारी लोग शादी ब्याह में जाके नेक मांगी लोग ए मलिका ए जुजमान ए जजमान हे जनेक नु लगता तो नेक दे देम नु चाचा तो बड़ा खुश होई सब बहुत अनेक मंगले बारी जा ना देब जन हमनी के तब भीतर खिसीबो करे ली जा केंगा कह सके आवो बैठल बालो कुर्सा पर अनेक देव के बेरे लोग के डेग के नहीं हला कृपया शांति से हल्ला करे
बुझा था उपेंद्र भाई ई है भाव तो हमनी के कहे के बाद अरे तो करती भैया हो विग्रह रवैया बाबू हमें भोले दानी पार्वती गाई भजन हमारा रे सहारे गाई भजन हमारा रे सहारे पर तुम न पुकारे